ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म सबो स्कूल के शिक्षक मन ल प्राथमिकता के आधार म टीका लगवाए के आग्रह करिन। प्रदेश म आज ले नेत्रदान पखवाड़ा मनाए जात हे, जउन ह 8 सितंबर तक चलही। अउ आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रदेश के आने-आने जिला म कतकोन कार्यक्रम के आयोजन करे जात हे। देशभर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771-2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री मनसुख मांडविया ह कहिन कि केंद्र सरकार ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म सबो स्कूल के शिक्षक मन ल प्राथमिकता के आधार म टीका लगवाए के आग्रह करिन हे। एक ठिन ट्वीट म श्री मांडविया ह कहिन कि राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म 5 सितंबर ले शिक्षक दिवस के पहिली टीकाकरण करे बर केहे गे हे। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 1 करोड़ 40 लाख ले जादा टीका लगाए जा चुके हे। एमा ले 1 करोड़ 9 लाख 25 हजार ले जादा लोगन ल पहिली डोज अउ 30 लाख 74 हजार ले जादा लोगन ल दूसर डोज लगाए जा चुके हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग कमी आवत हे। औसत पॉजिटिविटी दर 0.13 प्रतिशत म आगे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 47 नवा मामला आगू आइस। उहें, 12 जिला म कोरोना के एको झन मरीज नइ मिले हे। प्रदेश म ए बेरा करीबन 653 मरीज के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। केंद्रीय मंत्रिमंडल ह गन्ना के लाभकारी मूल्य बढ़ा के 290 रुपया प्रति क्विंटल कर दे हे, जउन ह अब तक के सबले उचित मूल्य हे। केंद्रीय खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्री श्री पीयूष गोयल ह कहिन कि मंत्रिमंडल के ए फैसला ले 5 करोड़ गन्ना किसान अउ उखर आश्रित मन ल लाभ पहुंचाही। मीडिया ले बातचीत म श्री गोयल ह कहिन कि ए फैसला के लाभ चीनी मिल मन के 5 लाख श्रमिक अउ उखर ले जुड़े लोगन मन ल घलो लाभ मिलही। केंद्र सरकार काली असंगठित क्षेत्र के श्रमिक मन बर राष्ट्रीय डाटाबेस ई-श्रम पोर्टल शुरू करही। केंद्रीय श्रम अउ रोजगार मंत्री भूपेंद्र यादव ह ई-श्रम पोर्टल के लोगो ल जारी करत कहिन कि असंगठित श्रमिक मन के पहिचान के मांग लंबा समय ले करे जात रहिस। ओमन बतइन कि ये पोर्टल राष्ट्र निर्माता श्रमयोगी के डेटाबेस उपलब्ध कराही। एकर ले श्रमिक मन ल कल्याणकारी योजना के लाभ अपन स्थान म ही मिल सकही। प्रदेश के सबो स्कूली लइका मन ल कोरोना काल म घलो मध्यान्ह भोजन म सूखा राशन दे जात हे। कोरोना संक्रमण के चलत स्कूल बंद रहे के अवधि म घलो 16 जून ले 31 जुलाई तक कुल 38 दिन के मध्यान्ह भोजन के सूखा राशन स्कूली लइका मन ल खाद्य सुरक्षा भत्ता के रूप म बांटे जाही। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह बतइन कि सूखा राशन सामग्री ल बांटे बर स्कूल या घर-घर जाके दे के निर्देश दे गे हे। बांटे के दौरान लइका या पालक मन के बीच सामाजिक दूरी रखे जाही। ए संबंध म आयुक्त लोक शिक्षण डॉक्टर कमलप्रीत सिंह ह घलो जिला शिक्षा अधिकारी मन ल दिशा निर्देश जारी करे हे। उहें, कोरोना संक्रमण के दौरान शैक्षणिक सत्र 2020-21 म 1 मई ले 15 जून तक 39 कार्य दिवस के ग्रीष्म अवकाश अवधि म खाद्यान्न सुरक्षा भत्ता के रूप म कुकिंग कास्ट के राशि डीबीटी के माध्यम ले विद्यार्थी या पालक के बैंक खाता म जमा करे जाही। एखर तहत प्राथमिक स्कूल के लइका मन ल 202 रुपया अउ मिडिल स्कूल के लइका मन ल 291 रुपया दे जाही। प्रदेश म आज ले नेत्रदान पखवाड़ा मनाए जात हे, जउन ह 8 सितंबर तक चलही। नेत्रदान ल महादान माने गे हे। एक झिन मनखे के आंखी ले दू झिन दृष्टिहीन मनखे फेर दुनिया ल देख सकथे। डॉक्टर मन के मुताबिक, आंखी के ऑपरेशन के पाछू चश्मा पहनइया मनखे ल घलो नेत्रदान कर सकथे। मधुमेह के मरीज घलो नेत्रदान कर सकथे। कहूं कोनो मनखे अपन जीवन म नेत्रदान के घोषणा नइ करे हे, तभो ले उखर रिश्तेदार ह मृत मनखे के नेत्रदान कर सकथे। नेत्रदान बर अपन तीर के नेत्र बैंक, मेडिकल कॉलेज, अस्पताल अउ जिला चिकित्सालय म संपर्क करे जा सकथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव के तहत छत्तीसगढ़ संग देश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। इही कड़ी म गरियाबंद जिला के कतकोन गांव मन म आउटरीच ब्यूरो डहार ले नुक्कड़ नाटक अउ रंगारंग कार्यक्रम के आयोजन करके गांव वाले मन ला आजादी के महत्ता अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के योगदान के बारे म बताए जात हे। ए दौरान रंगसागर ग्रुप के लोगन मन ह गांव वाले मन ला केंद्र सरकार के योजना के बारे म विस्तार ले जानकारी दीन। उहें, कोरिया जिला म घलो आजादी के अमृत महोत्सव के तहत अलग-अलग गतिविधि के माध्यम ले मनरेगा श्रमिक मन ला जोड़ के जागरूक करे के काम करे जात हे। इही कड़ी म जिला के सबो ग्राम पंचायत मन म 27 अगस्त ले 3 सितंबर तक मनरेगा श्रमिक मन के बीच उखर अधिकारी मन के जानकारी दे बर एक ठिन विशेष जागरूकता अभियान चलाए जाही। प्रदेश म ए दिन शिशु संरक्षण माह मनाए जात हे। इही कड़ी म रायगढ़ जिला के खरसिया के सिविल अस्पताल म जिला स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म जिला टीकाकरण अधिकारी ह 9 महीना ले 5 बछर तक के लइका अउ गर्भवती माता मन ल जानलेवा बीमारी अउ टिटनेस ले बचाए बर टीका लगवाए के अपील करीन। 28 सितंबर तक चलइया शिशु संरक्षण माह के दौरान टीकाकरण केंद्र अउ आंगनबाड़ी मन म 9 महीना ले 5 बछर के लइका मन ल विटामिन ए के सिरप पिलाए जाही। संगे संग 6 माह ले 5 बछर के लइका मन ल आयरन अउ फोलिक एसिड सिरप के खुराक दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन मासिक रेडियो कार्यक्रम लोकवाणी म ए दरी जिला स्तर म विशेष रणनीति ले विकास की नई राह विषय उपर गोठबात करही। ए संबंध म इच्छुक मनखे आकाशवाणी रायपुर के दूरभाष नंबर 0771 2430501, 2430502, 2430503 म 26 अउ 27 अगस्त के मंझनिया 3 बजे ले 4 बजे के बीच फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकथे। लोकवाणी के 21वां कड़ी के प्रसारण 12 सितंबर के होही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। अउ अब थोड़कुन समाचार सार म। राज्य शासन ह भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी अउ राजस्व मंडल के सदस्य उमेश कुमार अग्रवाल ल राजस्व मंडल के अध्यक्ष के अतिरिक्त प्रभार सौंपे हे। उहें, रायगढ़ के सहायक कलेक्टर प्रतिष्ठा ममगाई ल बलौदाबाजार म अनुविभागीय अधिकारी राजस्व के पद म पदस्थ करे गे हे। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अउ डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना के तहत धमतरी जिला म अब तक 2,13,000 ले जादा परिवार मन के कम से कम एक सदस्य ह आयुष्मान कार्ड बनवा ले हे। चिटफंड कंपनी अनमोल इंडिया के खिलाफ कार्रवाई के मांग ल लेके अभिकर्ता मन ह राजनांदगांव जिला कलेक्टर के नाम ज्ञापन सौंपिन। जांजगीर चांपा जिला म जेसीबी के टक्कर ले मोटरसाइकिल सवार एक झिन मनखे के मौत होगे। उहें, एक झिन आने मनखे ह गंभीर रूप ले घायल होगे। अउ राजधानी रायपुर म दुर्ग के एक झिन कारोबारी के अपहरण के मामला म सिविल लाइन पुलिस ह तीन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म सबो स्कूल के शिक्षक मन ल प्राथमिकता के आधार म टीका लगवाए के आग्रह करीन। प्रदेश म आज ले नेत्रदान पखवाड़ा मनाए जात हे, जउन ह 8 सितंबर तक चलही। अउ आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रदेश के आने-आने जिला म कतकोन कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।